presented by Anshu Bala Music. बालाजी रिकॉर्डिंग स्टूडियो जादव। रेहान बाबू सैया मिलल बा हमार हा सैया मिलल बा हमार सखीर की रकेटर रतियों में छक्का मारेला बन कई के सेटर हो। सैया मिलल बा हमार हो सैया मिलल बा हमार सखीर की रकेटर रतियों में छक्का मारेला बन कई के सेटर हो। presented by Anshu Bala Music. सपने में खेले मैच जुबनी के करे कैच देहिया के कह के टैट दशा मोर बिगाड़े सपने में खेले मैच जुबनी के करे कैच देहिया के कह के टैट दशा मोर बिगाड़े विकेट हलावे में विकेट हलावे में बाबे रे बड़ी बेटर रतियों में छक्का मारेला बन कई के सेटर हो। बालाजी रिकॉर्डिंग स्टूडियो जादव। छूटत पसीना बावे सोया को मीना बावे बिचही में तकिया लगावे कोहेला पसर जाए छूटत पसीना बावे सोया को मीना बावे बिचही में तकिया लगावे कोहेला पसर जाए विदेशी लाल यादव मुना विदेशी लाल यादव मुना हौवेलो मीडिएटर रतियों में छक्का मारेला बन कई के सेटर हो। बालाजी रिकॉर्डिंग स्टूडियो जादव। presented by Anshu Bala Music.